कुलदीप। हाँ। बेटा, ड्यूटी खातर हो लिया तैयार? हाँ। बेटा, माड़ा बखत तै आया कर तू, इतनी इतनी वार ती। अरे, 6 बजे तेरी ड्यूटी ऑफ हो जाए मेरा, तू 8-8 बजे आया जा, कित ले जाएगा इतनी कमाई? मैं फिर आऊँ भी तो टाइम लग जाना गाड़ी में, जाम रहा रास्ते में। चलो कोई ना, तेरी माँ के कर रही है? माँ तो भीतर है, रोटी टेक बूझे थी, गर्मी में कड़ै हांडे जाओ, रोटी खा लियो टाइम तै। बेटा, रोटी खाई जाएंगे, बताइए, मन्नै काम के है, घर ना पड़े पड़े रोटी खाणी है। मैं भी रोटी खा के लिकड़ जाओ, फिर दिक्कत कोनी, फिर माँ रुक्के ना मारै। रोटी खाण आया हूँ मेरा बेटा, घेर में जाया हूँ, थोड़ा खेत कारखाना जाया हूँ, हमारा टाइम पास हो जाए है, है ना? घरां पड़ा पड़ा के करूँगा? बाकी तू अपना ध्यान रखे यार, तने खा ली रोटी? हाँ, मन्ने तो खा ली। फिर तेरा बैग, झोला, झंडा, टिफिन? सब गाड़ी में। अच्छा, ठीक सै भाई, तम तो गाड़ियां में चालो भाई, मैं तो जमींदार का बेटा सूं। ये बात क्यों करो बाबू, हमने कोनी कराई जमींदार। ना, कोई बात ना बेटा, ऐसे कर रहा हूँ, जा। बखत तै आ लिए बेटा। ठीक है। ओहो, देख, कूड़ा कित कट्ठा कर राख्या है। प्रिया, ए बहू। हाँ माँ। आए, यो के कर राख्या है? घर के में कूड़ा कट्ठा कर दिया। माँ, रिया ने काढ़ी थी झाड़ू, उसने ठाणा चाहिए था तो यो। उसमें तो दिमाग कोनी, तू तो समझदार है। दिमाग क्यों कोनी माँ? यो तो कोई मतलब ना होया। वा एक काम करेगी तो उसने आधा ही छोड़ देगी, फिर वो मैं करूँ पूरा। तो बता दिया कर उसने, तू इसने ठा के ना बाहर ने फेंक दे, नू कूणा में कट्ठे ना करया करे। जब मैं इसने ठा के बाहर फेंकूंगी ना, तो फिर उसमें दिमाग कित तै आया? जाके उस तै कहो कि झाड़ू काढ़ी है तो वो कचरा ठा उड़ै तै। अच्छा, इब उसके धोरै जाके बोलूंगी। तो माँ, जब गलती उसने करी है तो ठीक भी वा ए करेगी। उसने बाद में कह दूंगी, मन्ने वो भुंडा लागे है बहुत। बाद में कहण तै किम्मे ना होवे। इब आके कचरा ठावेगी ना, जद्दे बेरा पटेगा उसने कि आगे तै साफ सफाई करूँ तो पहले कूड़ा कचरा ठाऊं। तू के समझ रही है? मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोन्या। तो माँ, थम फर्क क्यों करो हो फिर? तो जो काम कही है वो कर लेना, फर्क कोन्या करती मैं। माँ, मन्ने छोटी छोटी चीजां खातर टोकते रहो हो, ना किसे काम में गलती करती और उसने किसे चीज खातर ना कहो। ठीक सै, कह दूंगी, तेरी बात ऊपर राख ली मन्ने तो। और बता। इसमें मेरी बात तो ऊपर राखणी होई कोनी किते। ए, तू रहन दे, दिमाग ना खराब करया कर। मैं तो नू सोचूं थी, मखा ले इससे ना कह दूँ हूँ, या ए ठीक सै, या ए मानेगी कहना, लेकिन ना, तू भी इसी होगी। रिया झाड़ू काढ़े थी जब देखो थे थम, तो सीधे उससे के धोरे गए हो। मैं बाहर ने जा रही थी, कद देख लिया मन्ने। तो माँ। देख, तू खुद देख, घर में कोई आओ तो अच्छा लगेगा? इस कूणा में है कूड़ा और उस कूणा में कूड़ा। माँ, इस चीज का मन्ने बेरा है ढंग तै। अपना काम मैं साफ सफाई तै ही करूँ हूँ पूरा, पर जाके उस तै धमकाओ, उसका चुटला पकड़ के ल्याओ उरे। मेरे तै कहण की जरूरत कोनी। ठीक सै तो, जब तेरे कोई काम में कमी पाई ना, फिर देख लिए तो। कदे आज तक पाई ए ना है, आगे के पाओगी? ठीक सै, उसने कह दूंगी मैं तो। किस शर्मा आई? तो के हो गया फिर? आऊँ तो हूँ, दो दिन आता हूँ चाहे। गेल भी लेके चाल सको हो, तमने बेरा है कुकर टाइम पास हो रहा मेरा। तो किसी बात करे यार, उड़ै मैं जॉब करूँगा कि मैं तेरे धोरे बैठूंगा? बैठण की ना कहती, उड़ै भी तो कमरा ले रहे हो। मेरी बात सुन, उरे कम से कम माँ सै, बाबू सै, भाभी सै, भाई सै, टाइम पास तो हो जा। उड़ै उस कमरा में बंद होकर बैठी रहेगी अकेली, के फायदा है? हो लिया टाइम पास, तन्नू बेरा है, तेरी माँ मेरे पाछे लागी रहे है, और रहगी प्रिया की, वा तो जीण भी ना देती, ताने मारे जा सारी हाण। क्यों, वा के कहे? के कहे? माड़ा काम में थोड़ी सी गलती हो जाओ, सिर पे चढ़ जा कती भूंडी ढाल। है, नू तो माँ है, उसने कुछ नहीं कहे। सारी हाण मेरे पाछे पड़ी रहोगी, रिया नू कर ले, नू कर ले, नू कर ले, नू कर ले, महारानी बना के बिठाए रहे उसने। देख, माँ की तो बात इसी है, इस उम्र में आके दिमाग थोड़ा इसा हो गया है, ठीक है? माँ की तो बात इसी है, एक ने काख में राखा और एक ने ठोकर पे। दोनों बहू एक सी राखनी चाहिए। मानू हूँ मैं, उनके घर के की तरफ तो दाब है, के बात होगी मेरा भाई और बाप ना है तो, लेकिन नू नहीं करना चाहिए कदे भी। फिर तेरे मुंह में जबान कोनी या तेरा हाथ कोनी? बराबर की ठोक सै, दबा के कह दिया कर कि काम कर लिया कर बराबर में, समझ गई? कह दिया कर। माँ एक मिनट में कह दे है, अक तेरे तै बड्डी है, कुकर जबान चलाओ तू इसके आगे। तो माँ आगे क्यों कहवै है? तन्ने जरूरी है कि माँ गैल जबान लड़ानी? माँ ने टाल कर दिया कर, साइड में कर कर उसने खींच दिया कर। बात हो जाएगा, माँ के पल्ले का बन जा है ना, और नू तो ताऊ भी उससे की मेर ले है। मैं कती एकली रह जाऊँ आड़े। तो फिर मैं नौकरी छोड़ के थारी लुगाई के बीच में थारा समझौता करवा लूँ। सारी हाण ना उल्टी बात ना करया करो एक तै, ठीक है? मैं लुगाई के बीच में रहने की ना कहती। तो यार, 7 दिन में 2 दिन घर ना आवां, शनिवार और रविवार, उस दिन थारे ये भाषण शुरू हो जाए है। दो घड़ी आदमी प्यार ते बैठ के बतलाया भी करे। बस मैं ए बुड़के भरूँ तेरे, और कोई कुछ ना कहता। इब ताऊ आ जाओ और मेरी चुगली करण लाग जाओ तो बैठा बैठा सुने जागा, एक बार भी नू ना कहवे ना वा गलत कोन्या है। मेरी दिखे जा गलती बस। होगी रामायण खत्म? होगी के? होगी। कितनी आराम तै बोली होगी। जा खा ले, रोटी राटी खा ले थोड़ी देर। फिर बैठ जावां, जा, फिर मन्नै जाणा, फिर मुंह फुला लेगी। और बेटा, देखिए इस घर का हाल है, सारे तो ये लेवड़े पाटे पड़े हैं, सारे वो प्लस्तर उधड़्या पड़्या, पाट्या पड़्या। अब भाई, तुम दो दो जणे रे, दोनों कमावण लाग रे। अरे घर में टाइम दे लिया करो रे, संभाल लो इसने किमे। बाबू, नौकरी शहर में होगी, सारा काम शहर में जम गया। वो बढ़िया देख के शहर में बना लें मकान जगह। भाई, थारे धोरे थारी वो लुगाई है, जन्मदिन मनावण खातर तो छुट्टी हो जा है। अरे, तुम ये घर के काम खातर छुट्टी लेते 5-7 दिन की। बाबू, छुट्टी की बात कोनी कर रहा मैं। मैं न्यू कहूँ कि भी इसमें पैसा लगाने का कोई फायदा कोनी। यो जमा एंड हो लिया कर देगी, यो फोड़ के बनाना पड़ेगा सारा। अरे भाई, किमे एंड ना हो रहा, जे इसकी टाइम पे मरम्मत हो जा ना, अरे तो यो घर कित तक कोन्या जा। अरे पुराने तो हम भी हो लिए मेरे यार, हमने बगाया हो ना किते जाके। की बात है बाबू, क्यों छो में हो रहा है? अरे बेटा, छो में कोन्या हो रहा, इसने न्यू समझाण लाग रहा हूँ, तुम दोनों जणे हो, कमावण लाग रहे हो। अरे, ये घर ने भी टाइम दे लिया करो, ये घर का साफ सफाई, रंग रोगन, सफेदी, अरे किमे तो करो मेरे यार। देखिए, सारे पड़ोस में देखिए, दो दो मंजिला, तीन तीन मंजिला कोठी है, हम उड़े तो कड़िया में पड़े हैं। ये बाबू, न्यू बताओ एक बार, दो मंजिल कोठी बनाने खातर लेंटर पड़्या करे, यो कड़िया का मकान में कितने ऊपर बन जाएगी कोठी? अरे बन क्यों ना जा मेरे, जो कितना पुराना मकान रहा, आज थी तो कितना ढाया। कह तो सारा फोड़ के दोबारा बनाना पड़ा, हाँ। समझे मेरी बात? अच्छा। ठीक है। और कह फिर यो भाई, मैंने सुन ली के कह था कि शहर में बनावांगे। और भाई, उरे रहना ना रहना ही भी। नहीं। भाई, शहर में के है, घर में के होण लाग रहा है, दूसरे बराबर आले पड़ोस ने बेरा भी कोन्या, ओटड़े को ओटड़े लागे, किसे का बड़ के झांकते भी कोन्या लोग। शहर में के कोनी बाबू, मन्नू बता। बिजली का सुख शहर में, बालकां ने पढ़ाने का सुख शहर में, सब्जी मंडी का सुख शहर में, सारे तो सुख सै बाबू, दुख के सै, मन्नू तो बताओ। हाँ भाई, डांगर ढोर सै शहर में, असली शुद्ध खाणा पीणा, दूध, सीत, दही, मक्खन, टिंडी सै शहर में, पेड़ पौधे सै शहर में, आबो हवा, पर्यावरण सै शहर में। बाबू, पैसा है ना, तो ये सारी चीज है शहर में, नहीं तो किम्मे भी कोनी। बेटा, तमने ना नरी ये चोपड़ी चोपड़ी बात बात करनी आवे है, तमने बेरा है सारी बात, पर तमने माननी कोनी। बेटा, समझाया कर इसने। या बात तो गलत कह बाबू यो, इसने बेरा कोन्या, पैसा तो किम्मे कोनी हो भाई। अगर न दो पैसे हो, शहर में सारी चीज मिल जाएंगी, कोनी मिला। चाहे दूध ही पाना, 100 रुपये किलो दूध घलवा लिए, फिर भी प्योर निकाला बाबू, पानी मिला हुआ। या तो बात सही बेटा। तो किस तरह हो जाएगी बराबरी यार? अरे अपना खुद देना, उसका बराबरी थोड़ी हो कोई। यो के समझे इन बातां ने। असल में बेटा, जाणे तो यो सारी बातां ने है, पर इसने और इसकी बन्नो ने बा काम करना लिया ना, खेत क्यार का ना डांगर ढोरा का, जब करना पड़ेगा ना, वो तो मैं और थारी माँ दोनों जने निपटाए जा, तमने खाण पीण ने थ्या जा, तमने बेरा भी ना पाटता, क्यूकर काम हो और घर के क्यूकर ना। मन्ने भी क्यों गैल घिसड़ा बाबू, इसके गैल मैं भी ले लिया, मन्ने तो बतेरा काम करा तेरे गैल, नौकरी लगा बैठा हुई सै। ना बेटा, तेरी बात ठीक सै, पर मैं न्यू सोचूं हूँ, इसने एकले ने कहूंगा ना, फिर यो बुरा मानेगा, तू जाणे है इसका किसा सुभाव है। ज्यादा तन्ने भी कहूँ बेटा, तू समझा लिया कर इसने, मेरी तो मानता कोनी। समझ गया, टेंशन ना ले बाबू, इसके है ना, न्यू हम मिस्त्री मजदूरां ने काम करना है, हमने तो करना कोनी, भी टाइम कोनी। पैसे दे दें, बुला के ला दे, मरम्मत सी कर देंगे सारी। बस। क्यों रुपया खराब करो भाई, मेरे समझ में कोनी आ रही। भाई एक बात था, दादा रहा, फिर दादा का भी पिताजी रहा अड़े, दादी सब यार अड़े, सब किमे बचपन रहा अड़े, सब किमे। भाई तो यो रह जाएगा घर, अपन बेचना थोड़ी है। भाई मरम्मत ना करा तो पड़ जाएगा यो, कै दिन रहेगा? भाई इसके लग रही है शहर की बाल है, ठीक सै। फोड़ फाड़ के ना बनाइयो इसने, न्यू थोड़ा बहुत काम करा दे। फोड़ दे कोनी भाई, के मेंटेनेंस करा दे, पुश्ते नहीं करा यार, ये तो यार न्यू मान ले यादगार सै अपनी बुढ़ले की। इन्हें तो शहर में बसा दो। आजकल मैं जानू हूँ बेटा, शहर में जाए पाछे इसा हो जाए, माँ बाप ते पहले 1 महीने ती दूर रहेंगे, फिर 2 महीने बढ़े ना, फिर साल हो जाएगा, फिर 6 साल हो जाएंगे, कती भूल जाए। इसा काम क्यों करना आ गया, लेके चलांगे। अरे हम कोन्या जावां भाई, हम कोन्या जावां, हमारा कोन्या जी लागे उड़े। हाँ, तो असली बात यह है ना बाबू, न्यू कहना। ना यार, सच्चाई है, जी लागे कोनी। उड़े बेटा पत्थर, सीमेंट, लोहा, इन ते न्यारा कुछ नहीं उड़े। वो मलखान गया था बाबू। पता देख ले। तो पैदल पैदल आ लिया गाम में। बता के हाल था। पाण ना देता छोरा, पैदल पैदल आ लिया। देख ले, 60-70 किलोमीटर है। भाई, हमने जी लेने दे क्यूकर, ज्यूकर हम चाहवां ना, हमने न्यू जी लेने दे। ये है ना, आसिया में बातां ने मत टाला कर, तेरे तै कई बार कह ली है। आगे बालक होना तो सीख जाएगा बाबू। भाई, असल में एक बार तेरा ब्याह ब्याह हुआ है, तेरा बालक ना हुआ, जिस दिन बाप बनेगा ना, उस दिन तन्ने बेरा पाटेगा, बाप का बीमारी के चीज हो है। ठीक है बाबू, ठीक सै, जिस तरह कर, उस तरह कर लिए। असल में भाई, आज थारी दोनों की छुट्टी है, इतवार का दिन हो गया, दोनों तुम न्यू पत्ते फोड़ोगे और ना मेरी कोई सुने, मैं तो जाऊँ। शहर में लेना हो तो बता दियो। भाई, मन्ने किमे ना चाहिए, तेरी बन्नो तै बूझ ले, उसने के चाहिए, उससे ही खाता ठा लेंगे किमे। ठीक सै। हाँ, मैं तो भाई अब घेर के ना जाके आऊँ, ठीक सै? आया मैं। अब तक आज तो आइए मोटरसाइकिल ले जाइए, कदे गाड़ी का तेल फूकता हांडे जा। के ढंग? ढंग जिसे हैं, उसे हैं। जिसे मैं वो, मैं नू कहूँ थी किमे थोड़े बहुत रुपये मेरे ते भी दे दिया करो, मैं भी मार्केट जा आऊँ किमे। ये बाबू बिरच रहा था, ब्याह करना, थोड़ा सुधरवा लो। सारे टूट टूट के पड़न लाग रहा किते किते तै। तन्नै ना दे और नहीं, पैसा जिक्र छेड़ दिया। तो मैंने तो 5-10 लाख ना मांगे, थोड़े बहुत की कहूँ हूँ। कितने? तो के करेगी, तो बता दे। के करूँ थी, 100 ढाल के सामान की जरूरत रहे है। 100 ढाल? मैं भी चाहूँ, मैं जाके शॉपिंग करूँ, कपड़े लत्ते मैं खुद खरीदूँ अपनी पसंद तै। अच्छा, अच्छा, बाहर ना मतलब घूम फिर आवे। घूमना फिरना तो ना होया इसमें। पानी बतासे खा आवे। नू कह ना, जीभ डंक मारे। कोई ना, तो कदे कदे वे चीज खाण ने भी जी कर जा, नुकसान तो ना करे। तू रामदेव की दादी होगी, तू न्यारा ज्ञान देण लागी, अब पानी बतासे फायदे करे लोगां के। मतलब रोज खाए के नुकसान करे, एक आधे दिन खा लेना 12-6 महीना में, तो वे नुकसान ना करते। 12-6 महीना में? 5-4 महीना में कह, 12-6 महीना में। मन्ने तो कई साल होगे बाहर लिकड़े करते, तो या बात तो ना कहो। तो यार एक बात समझ ना आंदी, मैं बहाना सै के है, सारी चीज तो घरां जो खाण पीण के वो आ जाए, लत्ते कपड़े सारे आ जाए हैं फिर। लत्ते कपड़े आवे हैं, पर मेरी पसंद के कोनी आवे। जो थमने पसंद होवे ठा ल्याओ और पहरने पड़े मजबूरी में। मैं तो अपने गांव जाऊँ ना, जद्दे अपनी पसंद की चीज ल्या सकूँ। कमी है के इनमें किमे? कमी तो किमे कोनी, फिर मेरा भी जी करे मैं अपनी पसंद तै ल्याऊँ किमे घर में। ठीक सै, तो माथा ना खराब करे। ठीक। चलां फिर आज मार्केट? सुन दियो। एतवार आज मसां थोड़ा पेंडा छुट्या, आराम कर लियो। हाँ, चलना। तो जब तो कहूँ आज की छुट्टी है, ले चलो, फिर थारा ऑफिस हो जा है। तो आज नहीं, फिर कद देखां। सांझ ने चल पड़ांगे, ज्यादा टाइम ना लगाओ, सिर्फ 2 घंटा। 2 घंटे? 2 घंटे तो आग लगे उड़ै बिखरवा देगी वह। यो पसंद कोनी भैया, यो पसंद कोनी भैया। 3 घंटे 100 सूट खिंडवा के, 100 साड़ी खिंडवा के एक ठाओगी उनमें तै। किम्मे ना हो, मन्नै ना बेरा, आज मैं जाऊंगी बस। चली जी जाए, कर लेगी काम। चली जी कोनी, लेके जाओगे। अरे ते बेले चलूं? ना, सांझ ने। हाँ, जा तो कर लेगी काम। सर मदद। काम के करूँ थी, रोटी ला दूँ? ले दे, बना राखी तो। बना तो राखी है। ले दे तो। के बात, इन्वर्टर भी बोल गया के? और? अरे, पूरे दिन चलाए छोड़ दे, और। रिया? हाँ? के टोहवै है? कुछ ना। रसोई की हालत देखिए, सवेरे झाड़ू पोछे करे थे ना, तो उसमें रसोई भी आवे है, या भी साफ करनी रहे है। एक कोन्या याद रही, इसके गेट बंद थे यार, कल आंधी आई थी जब हुई है इसी। गेट बंद थे तो तू न्यू भूल गई घर में रसोई भी है। के बात हो रही है, तू क्यों चिल्ला मेरे पर? बात किम्मे कोनी हो रही, जो भी काम करे ना वो पूरा करया कर, अधूरा ना छोड़या कर। तेरी वजह तै मन्ने सुणन ने मिला है और खामखा मेरा माँ का लठ बाज जाएगा। मेरे सर पे क्यों चढ़ रही फिर? और मेरी वजह तै क्यों सुननी पड़गी तन्ने? तेरी वजह तै नू सुननी पड़ै, तन्ने तो लखण सै नी, सारे काम अधूरे छोड़ै और फिर माँ आके मेरे ती कहे। एक बात बताऊं, मेरे में जितने लखण है ना, नीचे करके मैं उतना काम करूँ हूँ। तेरे तै बड्डी हूँ, जिठानी हूँ तेरी। फिर बड्डी है तो मेरे सर पे चढ़ेगी के तू? मैं किम्मे सिर पे ना चढ़ती, ढंग सिर काम कर लिया कर। क्यां तै बोलूंगी फिर मैं? ए, तू जा, मेरी माँ ना बण आड़ै, जिठानी है तो जिठानी की ढाल रह ले। तो तू तो माँ की भी ना मानती, उसकी मान ले, मैं तो माँ बनन की टाल कर दूंगी। माँ की भी के मानूं, और कौन सी मेरी भलाई की कह है? सब दिन तो तेरे कहना बोले रह है, मेरे पाछे लागी रहोगी, यो कर ले, यो कर ले, यो कर ले, यो कर ले। तो जब हर काम में कमी छोड़ेगी तो तेरे ते कहेगी। के बात, क्यां तै सींग फंसा खड़े हो जाओ तुम? माँ, एक बार इस रसोई की हालत देखिए। एक बात बता, जब सारे कमरिया में, हॉल में, सब किते झाड़ू पोछे होण लाग रहे हैं, तो रसोई भी घर में आती होगी। जे इस पर कपड़ा मार दे और फिर ऊपर तै इसमें काम करण लाग रही है खड़ी होके, इब भी साफ ना कर रही इसने। बेटी, या सही कहण लाग रही है। और सबसे पहला उठ कर तो रसोई की सफाई करनी चाहिए। आगी ना माँ वा ए बात। ये फिर तो इसे की तरफदारी करण लाग रही है, जब तमने दिखा है मैं रसोई में काम ला रही हूँ, मैं अपने आप साफ कर लूंगी ना। इसमें तरफदारी तो किम्मे कोनी, और तू तो ऊपर बिस्कुटां में हाथ मारे थी, यो काम कित होया? बेटी, मेरे बटेऊ की कमाई खाऊं, चाहे बिस्कुट खाऊं और चाहे ब्रेड। बटेऊ गैल ते ले रही है, बटेऊ की कमाई खाऊं। इसके बोल देख ले माँ। जबान संभाल के बोल ले एक तो। माँ, जबान बेबे, एक काम करया कर। लड़ाती जा है। मेरी बात सुन, तेरे पे घर की साफ सफाई ना हो ना, ना तेरे पे तरीके तै काम हो, तो घर में माणस आवे, माणस देखे ना तो भूंडा लागे। घेर का करया कर अपना जाके, मैं कर लिया करूंगी घर का। बेटी, देख, थम दोनों जने मिल के अपना काम कर लिया करो, हैं? बहाना की तरह क्यों ना रहती थम? माँ, मैं तो खूब रहूं हूँ, उस तर्रो की जीभ चल है, चर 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 चर। तू ए ना रहती, उसने तेरे ते समझाया तो समझ ले उसकी बात ना, के कहना चाहवै वा। बेचारी आगे आगे काम में लागी रहे है। हाँ माँ, हाँ, तन्ने वा ए दिखेगी कि उसकी सपोर्ट करणिये सारे हैं, जेठ जी भी हैं, उसके घर के भी हैं, और आप भी हो, मेरी सपोर्ट करणिया कोनी कोई। सही का साथ सारे होवे हैं, ठीक, गलत का साथ कोई ना देवे, और उरे तू गलत सै। ठीक सै माँ, तमने मेरी सुहाण कोनी, एक दिन मैं ही लिकड़ जाऊंगी। अरे। ये उल्टी उल्टी बात करणी आगी। के समझा दूं, मेरे दिमाग में के भरा पड़ा है इसका तो। इसका सरिया सरिया किमे लगवा जा बाबू, तो ऊपर पड़ जाएगी वहाँ। भाई पड़ेगी तो चोट खा लियो, और के करूं? किसे के लाग सके, जरूरी म्हारे ऊपर पड़े, तेरे ऊपर पड़ सके। भाई मेरे ऊपर पड़ जाएगी भाई, मैं चला जाऊंगा, तमने दिखता कोन्या? अरे तम दो दो रहे, तमने आप दिखणी चाहिए चीज। देख ली मैंने जब कहूँ हूँ। भाई घर ने, मकान ने, सब क्या है ना, पर इसकी जुकर बालक ने जरूरत होया करे ना, न्यू टाइम टाइम पे संभाल की रुखाल की जरूरत होया करे। बाहर से सारे गमले सूखे पड़े, उनमें पानी तक गेरते कोना, सारे पेड़ां का फूस हो लिया। नहीं, पानी मैं गेरूं के बाबू, दो तो बहू रही, माँ रही घर ना, तैं रहे आप, मैं पानी दूँ आपको। अरे बेटा, मन्ने तो जोड़ जी करे, हर जोड़ मन्ने टाइम लागे, मैं तो गद्दे गेर दूँ, पर मैं तो जब भी देखूँ सूखे पावां ये। ये तो चोट मारने का काम है बाबू, ये करवाना पड़ेगा। भाई के बताओ, तुम स्याणे हो रहे हो, थारे ती एक एक बात मन्ने बतानी पड़ेगी के? कोई नहीं, छोड़ देगा पेंडा। हाँ भाई, हाँ। एक प्लाट लिया है अपन शहर में। अच्छा, ठीक सै भाई, बढ़िया, अच्छी बात। तो थारा नाम करवा दूँ ना। मेरा नाम करा के करेगा मेरा बेटा? मैं बता कित लेके जाऊंगा, मेरी तो पूरी हो ली, घणी जा ली, थोड़ी रह रही है। मेरे नाम करा होगा, इससे बढ़िया अपने नाम करा, अपने बालक का नाम करा, हैं, बोड़िया का नाम करा। अरे तेरी का बाबू, बोड़िया का नाम के जरूरत है, पहले अपने तो क्या चाहिए। तो अपना नाम करा ले मेरा बेटा, मेरा नाम करा के बता मन्ने कित ले जाना है सारा सौदा। भाई के सोचेगा, अब पैसे कमाओ, अपना नाम करा ले प्रॉपर्टी। बेटा एक बात बताऊं तन्ने, तेरी कमाई तै जो लिया उसके ऊपर तेरा पूरा हक सै, वो अपनी कमाई तै जो लेगा उसके ऊपर उसका पूरा हक सै। ये तुम कमावण खावण जोगे हो रहे हो, अपने ल्यो और अपने नाम कराओ बेटा, तमने आगे जीना है, तमने आगे चालना है। हाँ, रही म्हारी बात, हमने तो दो टाइम के टूक दिए जाओगे भाई, हम तो तेरे रुखाली सां, थारे घर में काम करे जाओगे। देख, मतलब माँ का नाम करानी पड़ेगी, तैं तो कोनी करवाओ नाम बाबू, देख। भाई मैं तो करवाऊँ कोन्या, बाकी तू समझदार है बेटा, देख ले, माँ के नाम और मेरे नाम कराए तो न्यारा न्यारा फर्क सै एक में। फर्क कोनी बाबू, फायदा है। ये तो उस टाइम ड्यूटी में छूट मिलेगी, ठीक है। और फिर माँ का तो भरोसा रहेगा, कोई दिक्कत कोनी। काल ना लुगाई करा, म्हारा करा, सौ बात आपस में विवाद बने परिवार में, माँ का नाम रहेगी, कोई दिक्कत कोनी। हाँ ठीक सै बेटा, मैं तो न्यू चाहूँ, दो पैसे जित बचते हो ना, उड़ै बचाओ, थारा काम आओगे भाई, थारा आगे थारे बालकां काम आओगे। और जे इसमें तन्ने न्यू लागे है कि भाई माँ के नाम कराए तो फीस कम लागे, वा के कहे, तू कौन सी इस टाइम फीस की छूट मिल जाएगी इसमें। और जे बेटा इसी बात सै ना, तो तेरी माँ के नाम करा दे, के दिक्कत है? तो माँ तै बतलाऊँ फिर। हाँ, तू बतला ले बेटा, इतने मैं एक बार जान दे, मैंने प्लम्बर तै फोन कर रखा है, ये भाई टूटी बदलवानी थी, ये भाई इसने उसका तो लियो, रोहित कर लियो। ठीक सै। ठीक। किम्मे कोनी यार, वाल पुट्टी करने वाली पत्ती है। मखा रे लाग जाएगी कोई सा के। या तो आऊंगी, मिस्त्री ने खातर ले रखे बाबू ने। हाँ, बोल के। मैं था माँ, एक प्लाट लिया शहर में। और वो तेरा नाम करवाना है। मेरा नाम क्यों करवाओ है बेटा? क्या दिक्कत होगी? अरे अपना नाम करवा ले बावला। ओ तेरी, मेरा नाम करवा दे, करा लेंदा। सुन मेरी बात, हाँ। देख कितनी गर्मी हो रही है, और क्यों पेट पता नहीं है कौन जाना, गाड़ी में बिठा के ले जाएगा माँ। हाथ जोड़ूं, धाप रही हूँ मैं तो भाई। कसूती है भगवान की कसम भाई, रोज लठ बजाती बाबू गेल्या। मेरा किम्मे नाम कोनी, मैं तो काम करण आई हूँ, मैं तो मजदूर सूं, थारी नौकरानी हूँ, मेरा एक खुड भी नाम कोनी, किमे तो मेरा नाम करवा दे, काल ना किमे हो जाता रही आवा। इब न्यू कह मैंने कहा नाम ही कोनी करवाना। बेटा, वो पहलड़ी बात थी। ओ लिया माँ। अर इब सब किमे मेरे धोरै, बता। इब अंबानी ने नाम करा दी के माँ तेरा सारी जमीन? तू भी बेटा सारी हाण मजाक करता रहे है। चल, ना मानने तो। चल तो फिर, मैं तो कपड़े बदल ल्यूँ हूँ, ठीक है? बदल ले। हाँ, आया। तै बदल ले, ढंग के पहर ले माँ। और कोर्ट में जाओगे, कोई मिल जा, मामा मिल जा और कोई मिल जा, कोई जानकार मिल जा। बदलूँ हूँ। बदल ले। प्रिया, तै सुना है के? सुना है, पर और भी काम बतेरे रहे हैं। हर एक रुक्के पै हाजिर कोनी होया जा। तो बीजा ही वे, कपड़े कड़ै धर दिए प्रेस करके? अलमारी में धरे हैं। कड़ै? हाँ, खोजे तो पाऊँ ना। हाँ। उड़ै टेबल पे ही रह गए, ल्याऊं सूं। मैं तो लेंस लगा रही है ना। फिर क्या हो गया? अपनी माँ तै मार दो रुक्का एक दो कामां खातर तो, कौन सी बड़ी बात है? जितना काम करा उतना करेगा, एडवांस ना चलेगा। ना हाँ, मैं तो नौकर हूँ ना उरा की, जितना मेरे तै कहा जा ना सिर्फ उतना ही करूँ, फालतू तो मैं बोलूँ ही ना। मतलब? मतलब के? पैसे ल्याओ, वे माँ के हाथ में धरो, तनख्वाह जा, वा माँ के हाथ में। अरे जमीन प्लाट सब किमे माँ का नाम, क्यों? मैं ब्याही आ रही हूँ थारी गैल, भाज के कोनी आ रही। अरे मन्ने कही है के भजा के ल्या रखी है, मन्ने बेरा ब्याह के ल्या रखी है। फिर इसका मतलब यो कोनी सब तेरे नाम करा दूँ। सब किमे मतलब, के के नाम करवा दिया आज तक? जितना दिमाग है ना उतनी बात करेगी, बेरा मन्ने तेरे नाम करा दूँ। मेरे में तो दिमाग सै ही कोनी, जब तो इतना फायदा ठाया जा रहा है ना। कोई लुगाई इसी कोनी, सब इतना काबू साचा राखैं हैं कि छोटी मोटी चीज भी दाएं बाएं के हो जाण दें। इतना जरूरत ना पर पड़े। मेरे हाथ में किम्मे भी कोनी थारा। कानां में ना लिकड़ै, ठीक है? तेरे नाम करा दूँ, काल नै विक्की मेरा बेटा के सोचेगा, हैं? अच्छा, तो या चीज विक्की क्यों ना सोचता कि मैं सब किमे ल्याके अपनी लुगाई के हाथ में दूं, काल नै भाई नै बेरा पटेगा तो भाई के सोचेगा? वो क्यों ना सोचता या चीज? उसने ना सोचण दे तू, ठीक सै। लेकिन एक बात बता दूं, तेरे की दिक्कत है के? माँ पे भरोसा कोनी तन्ने? हाँ, कोन्या। क्योंकि माँ की ममता इसी होया करै। काल नै मान ल्यो, दोनों भाइयां में किमे बात होगी ना, तो थारे पल्ले किमे कोनी बांधेगी, बराबर हिस्सा करेगी दोनों का, चाहे वा चीज थारी हो एकला की, चाहे किसी भी हो। हाँ, तो कोई बात ना, मन्ने मत ज्ञान दे, ठीक सै? क्यों दूंगी ज्ञान? अर मैं हूँ कौण समझाण आली? मेरी मानो भी हो थम कदे? मैं तो परिवार में रह के भी पराई कर राखी हूँ, सबका करते करते भी बुरी बण रही हूँ, सिर्फ थारी वजह तै। हाँ, सब किमे मेरी वजह तै हो रहा है, मन्ने है तो या चीज, जिस लुगाई का आदमी ना होया करै ना, उसका कोई ना हो फिर। मर गया मैं, आदमी ना होया करै। सब किमे आगे तै आण लाग रहा है, फिर भी शर्म बाज रही है। सब खातर आवै है, यो कोई एहसान कोनी। तो सब कलह भी ना करते। ना, मैं ही करूँ कलह, बिना फालतू की बातां की तो करती ना। एक जोड़ी कपड़े मांगे थे, ये भी ताड़न हो रही है। ल्याऊँ हूँ। ल्याऊँ सूं। तो मोहम्मद रफी बनना तो रहने दे, जाके वे पैसे ठा ला जो तो राखे हैं। क्या करोगे पैसां का? करना क्या यार, वो मकान लिया है, उसका रुपये रापे देने पड़ेंगे। फिर एक बात बताऊं? उनमें तो 2-1 लाख रुपये कम है। क्यों? क्यों क्या होती? मेरे भाई नै जरूरत थी, मैंने उसको दे दिए। अरे यार, तन्ने न्यू बेरा है यार, मन्ने रजिस्ट्री करवाणी है, रुपये देणे हैं उसके यार, फिर क्यांतर दे दिए यार? फिर के बात होगी, इतना कमाओ हो, 2 लाख रुपये दे दिए तो यार उल्टे दे देगा, वो खा के भाज जाएगा थारे? अरे भाज जा तो कोनी, लेकिन ये तो जरूरत सै रुपयां की यार, वो मेरा बाप का थोड़ी है यार मकान है, जो मन्ने रुपये कोनी देणे पड़े, अगला तो लेगा यार। फिर इतना आधे दे दो, इतना वो दे देगा, 2 लाख तो हैं। ये तो पागल होगी के, न्यू कह आधे दे दो, आधे क्यों लेगा अगला यार, जब जबान पूरे रुपये की हो रही। रजिस्ट्री होए पाछे भी दे दिया करा। पाछे कोनी दिया करें, पहले देणे पड़या करें, रजिस्ट्री पे तो रुपये देणे पड़े सारे। तो रजिस्ट्री पे दे दियो एक बार, वो तो दोगे बयाना ब्यूना। अरे तो पागल होगी के? तन्ने सब किमे बेरा, मेरे गैल बहस क्यों करे है? कोन्या बहस करती मैं आपकी गेल, कर दूंगी फोन, दे जाएगा। अच्छा सुन, मैं न्यू और कहूँ था यार। ये मकान लेवां तो हां, वो नाम भी कराना है यार। तो आपने के सोची, किसका कराओगे? सोचना तो क्या होता है यार, मैं सोचूं माँ का ही नाम करा द्यां। माँ का क्यों कराओ हो? यार, भाई साहब ने भी तो माँ का नाम कराई जमीन ही। भाई साहब ने करवाई है। पाछे फिर वे उल्टी लेंगे, बार बार कोर्टां के चक्कर काटोगे, रुपये लागेंगे। अरे, ये बाबू की कमाई वाला घर थोड़ी है, आप अपनी कमाई ते लेण लाग रहे हो तो अपने धोरै रखो ना। यार, बालकां के फ्यूचर खातर। सुन मेरी बात, बात तो तेरी ठीक सै। माँ का नाम करावांगे ना, तो किमे न किमे फायदा मिलेगा अपने कोर्ट में का, लेडीज के ऊपर। मैं आपने के मर्द माणस लागूंगी? मैं लेडीज कोन्या? मेरा करा दो। बात तो या भी ठीक है। बात तो मैं सारी सही करूँ हूँ, पर कोई मानने भी मेरी, और तमने तो भी नहीं माननी होती। सारी तेरी ए मानता आया हूँ मैं, जद तै रिश्ता चल रहा है, जिस दिन नहीं मानूंगा ना, उस दिन मन्ने बेरा झोली ठा के खड़ी हो जाएगी। आच्छी बात करो, मैं जा सकूँगी आप तै दूर? बेरा कोनी टाइम का, किमे भी हो सके भाई। रहने दो, दाऊं बेरा अपने टाइम का। कोई ना, तेरे नाम करा लेंगे, पैसे तो मंगा लिए, याद करके, कदे भूल जाए। पैसे तो मंगा लूँ, ये कुछ चाले। जाण दे किते नहीं, पहले ही टोक दे है। बूझी तो है, क्यों सारी हाण छो मारया करे? अरे प्यार तै बोल लिया कर यार। पैसे कढवा के लाऊंगा बैंक में, कल बंद हो जाए बैंक, संडे, आज शनिवार सै, आज कढवा लूंगा। ठीक है, जाओ। 50 फोन कर लिए, फोन भी ना ठा रहे। पर ना। क्या बात होगी? किसी टेंशन हो रही है तेरे? ए ना, टेंशन किमे ना, बस वो तेरे जेठ धोरै फोन करूँ थी, फोन ए ना ठाया, बिजी होंगे किते। अच्छा, मैं तो एक बात बताण आई थी तने। एक क्यों, दो बता। तने बेरा है, तेरे देवर ने शहर में मकान लिया है। अच्छा है, या तो बहुत ही बढ़िया बात, पर घर में किसे ने ना बेरा? बेरा क्यां तै कोन्या, सबने बेरा है। के बात, ताऊ ने बताई कोन्या तेरे तै? अच्छा, मतलब मन्ने ही ना बेरा इतनी बड़ी बात का। कोई बात ना, ध्यान ना रही होगी उनके। नू बता, ताऊ ने भी ली थी जमीन, तेरे नाम करा राखी होगी? ना, माँ के नाम करा दी। अच्छा, तेरे देवर ने तो मेरे नाम कराया मकान। अच्छा है। चल सही है, बढ़िया है। और वा बात है, विक्की का अर तेरा किसने बांट्या है? चाहे उसका नाम हो और चाहे तेरा नाम हो। आई, फिर बांट्या तो ताऊ का भी अर तेरा कोन्या, उनने क्यों ना कराई तेरे नाम? कोई बात ना, फिर के हो गया तो माँ का नाम है, वा भी म्हारी ए है, कोई बड़ी बात कोनी। देख, तन्ने लागै है कि भूंडी। देख, माँ की जमीन तो माँ की ही है, कल नै आधी आधी करेगी तो दोनों भाइयां में बांटेगी। और या जमीन तो ताऊ ने अपनी कमाई ते ली थी ना, या तो कम से कम अपने नाम राखनी थी तमने, या गलत करी देख। चल कोई ना, तू खुश है ना? मैं तो खूब खुश हूँ। बस तो फिर, तन्ने देख देख के राजी हूँ मैं तो। देख, मेरे मन में खटक तो रही है बाकी या बात, तू कहिए तो ताऊ ने। कोई बात ना, करूँगी बात। और बाकी चाय लेओगी के? मैं बनाने जाऊँगी। ना ए, गर्मी बहुत है, नींबू पानी ही बनाऊंगी मैं। देख लिए फ्रिज में बोतल टेक राखी हो तो, ना धर दिए एक दो बोतल भर के पानी की। चलो ठीक है, बाकी देख लिए तू। ठीक सै। शहर में मकान भी ले लिया और बरंडी के नाम भी करा दिया, पर उसने तो सही ए करया, के गलत कर दिया? इनका समझ में ना आवे कोई भी चीज। माँ बाप के सिवाय किम्मे ना दिखता। या भी ठीक करवानी पड़ेगी। नू है, जब भी पिसवा ले इस पे। माँ। हाँ। उरे नै आओ, मन्ने बात करनी है आप तै जरूरी। के बात होगी? माँ, तू मेरे तै नू बता दे, तू चाहवे के है? एक तो तू नू चाहती हो कि मेरे बेटे राजी खुशी बसे रहें, एक नू चाहती हो अक इनका घर उजड़ जा। मैं तो नू चाहूँ हूँ, मेरे दोनों बेटे बसे रहें। फिर माँ, तू काम क्यों ना करती इसे, अक हम सुथरी ढाल बसे रहां? के बात होगी? रहण दे माँ, सब किमे बेरा होता तब इतनी अनजान बन के ना दिखावे, इतनी तो भोली कोन तू। अच्छा, तू प्लाट ने लेके बोलण लाग रही है? के बात, एक बार में बात पकड़ गी। तो बेटी देख, मन्ने तो कुलदीप तै नूए कही थी कि भाई तू अपने नाम करवा ले या जमीन। रहण दे माँ, जै तू या बात कहवे ना तो उनकी इतनी हिम्मत कोन थी अक वे जमीन तेरे नाम करवा दे, कहण के बावजूद भी। बेटी, मन्ने तो नाटी थी, तन्ने बेरा है, यो अपनी ही करे है। अच्छा। हाँ। एक बात बता, या बात क्यों ना कही तन्ने कि बेटा, बहू भी सब किमे छोड़ के तेरे गैल ब्याही आ रही है, या जमीन तू उसका नाम करवा दे, या बात ना निकली तेरे मुंह तै माँ? तो तू नू चाहवे है कि तेरे नाम हो जा, तो मैं तेरा नाम करवा दूंगी। अच्छा, इब और बुरी बनवा दे मन्ने। मैं के छाती पे धर के लेके जाऊंगी, नू बता। माँ। जो किमे है थारा ही तो है। नू ना होया करे माँ, इसे होया करे सिर्फ माँ बाप की जमीन में, या तो इनके खुद के रुपया की खरीदी हुई जमीन थी, कम से कम इसमें तो ना हक जमाया हो माँ। बेटा, तन्ने बेरा है, मन्ने कितना माने है और तेरे बाबू ने कितना माने है। जब मेरे नाम करवा दी, तो तू क्यों दुखी हो रही है? दुखी भी ना हूँ माँ, किसी बात करण लाग रही है तू? और फिर एक यो ही है के थारा बेटा विक्की कोन्या, उसने बड़ा जल्दी वो मकान अपनी लुगाई का नाम करवा दिया, उसने तो ना दिया शिक्षा। बेटा, विक्की का तन्ने बेरा कोनी के, उसने अपने मन की करी है। और कुलदीप, कुलदीप तो हमने साथ लेके चाले हमेशा ते। माँ, इस बात का तो मन्ने बेरा ढंग तै, पर समझाणा चाहिए थमने। ब्याह दिया, थ्या दिया। ठीक सै, तू छो में ना आवे, मैं बात करूंगी छोरा तै। मैं किम्मे छो में ना आ रही, अर इब बात करण का कोई फायदा भी कोनी, ना कोई जरूरत। तो क्यों इस तरह कर रही है तू? के बात होगी? माँ, सब किमे मेरे हाथां तै जाण लाग रहा है, अर फिर भी नू कहो तू इस तरह क्यों कर रही है? जावे है, कित जावे नू बता। कित ना जाता बस। बता, खामखा का कलेश करवा दिया छोरा नै यो। अच्छा भला मन्ने नाट्या था कि ना भाई, मेरा नाम ना करवावे, लेकिन ना मानी। बात तो करनी पड़ेगी इसतै, नू के घर बसा करे। सो के? हाँ, सुना, मैं सोंदा कोनी, बस हूँ लोट गया था, सिर में भड़क सी थी। अच्छा। बात करनी थी आप तै। हाँ, बता फिर, किसे तै अपॉइंटमेंट लेनी पड़ेगी? बता के क्या है? मखा कदे भी परेशान हो रहे हो और मैं भी इसी बात कह दूँ। ना, ना, कुछ ना होता, बता, बात बता, मन्ने के सै, क्यों चिंता कर रही है? कुलदीप की बहू नू बोली कि माँ, थमने यो के करया? मखा के बात होगी? नू बोली, थारे बेटा ने जमीन तो थारे नाम कर दी, और विक्की ने देखो, विक्की ने मकान भी उसका नाम कर दिया, अपनी बहू का नाम। तो मेरे साथ क्यों करी या दो बात? तो फिर भागवान, वो बहू ने या बात तू समझावे, अक बेटी मेरे नाम है, चाहे तेरे बाबू का नाम सै, रहणी तो थारे धोरे है, हम कहे एक दिन के आ, या बात तू कहे तो दिखावा माने कोनी आई। श्याणा, मन्ने सारी बात कह ली उसतै, आगली तो मानती ही कोनी, छो में आ री है, नू तो घर उजड़ जाएगा इसका। वा छो में क्यों आ रही है? कुलदीप सै, अपनी प्रॉपर्टी का मालिक रह्या, अपनी मर्जी का मालिक रह्या, मर्द माणस है वो, अपने घर के फैसले वो आप लेगा। इसका मतलब तो उसका इस घर की संपत्ति के ऊपर ध्यान सै। ना, संपत्ति पे क्यों ध्यान हो था? कोई भी लुगाई हो, नू सोचा ए करे कि किमे तो मेरे नाम होणा चाहिए, हैं? इसी तो टूम भी कोनी इसके धोरै, आगे की सोचे हैं सारे। देख, इस बात के बारे में तो के बताऊं मैं भागवान, मैं बीच में बोलता अच्छा लागूंगा नहीं। जेठा का सुसरा का, लुगाई के बीच में बोलने का कोई काम नहीं होया करे। तू इसने समझा दे, मान जा तो ठीक सै, और ना तो कर लिए कुलदीप की गेल्या बात, विक्की ने बैठा लिए, जो फैसला ल्यो अपना ले लियो, कोई किसे नाम कराओ भाई, मन्ने दो जोड़े हाथ, मन्ने माफ करो। न्यू किस तरह बोलण लाग रहे हो आप? बाप हो इनके, कुलदीप तै आप बात करो। मन्ने तो कह दी थी बहू तै, भाई जै तेरा जी दुखी पा रहा है तो मैं तेरे नाम कर दूँ या जमीन। भाई भागवान देख, मन्ने तो तू इस मामले तै दूर राख कती, ठीक सै। भाई मैं के जाणू इब, ये के करया चाहवै है, के ना करया चाहवै है, मैं बीच में नहीं बोल सकता। मैं तो इन बालकां ने समझा सकूँ हूँ, कहेगी कुलदीप ने समझा दूंगा, कोई और बात हो तो विक्की ने बैठा लूंगा, भाई मैं इन्हें समझा दूंगा। देख इन बहुआं बिचाळै आण का मेरा कति ब्योंत कोन्या, मन्ने लागे इज्जत बेइज्जती तै डर। काल नै इसने मेरे तै किमे कह दी ना, मन्ने बात सुणवाणी भारी हो जाएगी। ठीक सै, तो आप कुलदीप तै ही बात कर लो फिर। ठीक सै, मैं कर लूंगा। कुलदीप कड़े जा रहा है, आ नहीं लिया है? ना, इब्बे कोनी आया। कोई बात ना, मैं कर लूंगा, आज सांझ नै बतला लूंगा। मेरे अरे तो इतने इस बहू ने कहिए तो माड़ी ही हाथ ने तले रखेगी, घणी बावड़ बावड़ के नहीं बोले या। इस आड़ै कमी के है? सब किमे तो इसने मिलण लाग रहा, खाण की जगह खाण नै, ओढ़ण की जगह ओढ़ण नै, बरतण की जगह सारा सौदा, सारा सामान इसका बरतण नै रहा। किस चीज की कमी है या? जब्बे तो इसने बात आण लाग रही है, जब्बे तो इतनी उछलै सै या। कह्या करे ना, दाणे हो जा खाण नै, हाँ। कुणबा हो जा जाण नै। समझा दिए उसने, घणी अच्छी बात नहीं है ना, तो मैं चौधरी तै करके बात, और मैं सारी बात बता दूंगा उसने, के चाल रहा है मेरे घर में, फिर वो जाणै अर इसकी छोरी जाणे। ना, ना, अपने घर की बात घर में ही रहण दो, ठीक? ठीक सै, तो संभाल लिए इसने, ज्यूकर संभले बात। दो घूंट चाह ते ल्या दे, मेरा तो और भी सिर में भड़क कर दी तने, जा ल्या। ले के आऊँ हूँ। गोली ल्या दूँ के एक? ना, गोली गाली तने बेरा, मैं घाट लिया, गोलियां डब्बा पड़ गया तो बिना गोलियां काम ना चाले फिर। ठीक सै, तो चाय लेके आऊँ। जा ल्या। बेरा ना बनवारी कड़े फंस गया तू, तो इसा घर बासा होया यो। खड़े हो, खड़े हो जाओ। क्या हो गया? माँ तै बात होई किमे थारी? के बिजली पड़ गई? मैं नू पूछूं, माँ तै बात होई किमे? अरे क्यां की बात होगी, तो किमे बताओगी जब बे, मन्ने सपने आओगे। माँ ने कोई बात ना करी? ये सांग तो खिंडा होना, ये थोड़ी बहुत देर आके था ऑफिस में था। हाँ, वा क्यों बात करेगी? उसके तो खुद के मन में लालच आ रहा है, उसका तो नू हो जाए ना, बात कर लूंगी तो सब किमे मेरे हाथ तै चला जाएगा। अरे अपने माँ बाप तै नहीं तो अपने भाई तै ही सीख ले किमे। के सीख लूं? उसतै तो सब किमे सीखण की जरूरत है, पर पहली चीज या सीख कि लुगाई की कदर क्यूकर करी जाया करे। के बीमारी, वा बता दे सीधी। बीमारी के होती? इब तक कितनी प्रॉपर्टी ले ली तने, सब किमे अपनी माँ का नाम, रपिये टके वे अपनी माँ के हाथ में, और उसने सिर्फ एक मकान लिया है शहर में, वो भी अपनी लुगाई का नाम करवाया है। माँ बाप का ना देख्या उसने तेरी ढाल, पर बेरा ना तेरी आंख्यां पर के पट्टी बंध रही है। इब बर्दाश्त ना करूं मैं, पहले बस कह दिया करती, पर इब करके दिखाऊंगी जो मैंने करना है वो। गोली मारेगी? नू लगा ले, गोली मारूंगी। मारे गोली। खा मारा, रपटा खा ले, अपना काम कर ले तो सा। 50% हिस्सा लूंगी हर चीज में। कदे नू सोचता हो ना कि मैंने अपने माँ बाप का नाम करवा दिया तो ये शांति से बैठी रहेगी, बिल्कुल भी ना बैठूं। 50% हिस्सा है तेरा, चार रोटी खाऊं ना, दो रोटी तू खावे, ठीक है? अर घणे सा चक्कर ना पड़े, बताऊं तो ना, खा मैं खाना। इब तो जो मेरा जी मारी है ना, वा मैं करूंगी। मन्ने ना रहना इब तेरी गेल्यां, फायदा भी के रह के? नौकर बना के धर दी मैं इस घर में, के मतलब होया यो? तलाक चाहिए बस मन्ने। अच्छा, और नौकर बनेगी? थारे घर में मालकिन थी के? गोबर गिरा दी चार चार भैंसां का, बकवास करा रहा। किम्मे भी हो, इज्जत तो थी उस घर में। अरे के हो गया? मैंने कह दी ना बस, इब मन्ने ना रहना। और प्रॉपर्टी का केस गेरूंगी, 50% हिस्सा लेके रहूंगी, चाहे किम्मे भी हो जाओ, चाहे तेरी माँ का नाम हो और चाहे तेरा नाम हो। हाँ तो ले लिए तू, जा। मजाक में ना लिए मेरी बातां ने। अरे तो कदे नू सोचता हो अक नू ए बड़बड़ करे है और भूल जाएगी, ना भूलूं, बता दी है। काट दूं चेक तेरे बे। चेक तो काटेगा, टाइम आण दे। हाँ, देख लूंगा टाइम ना, तू जा। ठीक सै, मन्ने धमकी ना तलाक की है। तलाक। आ ना जाइयो इब लेण ना कदे, बस बता दी है। कितना टाइम है? हाँ, तो जा रही हूँ। हाँ, तो जा। कित जा बैग ठा के ने बेटा? अपने घर जाऊँ और कित जाऊंगी? क्यां ते? मन्ने रोकण की जरूरत ना है। बस इस छोटी बात पे। मेरा काम ए के है इस घर में? क्यों रुकूं मैं उरे? तेरा घर है यो, क्यों ना रुकेगी तू? अच्छा, मेरा घर। के है मेरा? माँ, कि मैं भी क्यों माथा मारै, जाण दे नी ना। मैं थारे मुंह ना लाग रही और मेरे साथ फालतू बात करने की जरूरत ना है। आड़ा और दे दी ना तो। बेटा, क्यों घर, अरे घर क्यों उजाड़े है? जो अच्छा हो। घर यो बेटा ना उजाड़े, घर तो तू उजाड़न लाग रही है माँ। समझाई थी ना तेरे ते, कही थी ना। तो बेटा मैं कहूँ तेरे नाम कर दूंगी जमीन तो तू। कद, कद कर देगी? जब कहोगी मैं तो जब्बे कर दूंगी। ले करवा दे फिर आज। जांदी जांदी पिट के ना जा, बताऊं। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। हाथ ना चलाओ, मैं बताऊं, एक मारो ना चलावे। स्याणी बनदी हो ना। तेरे ही बोल बोल रहे हो, तेरे ही सिखाएड़े। मैं नु कहूं, तू तमीज रख थोड़ी। तमीज है मेरी तो, तमीज से बात कर रही हूँ। कौन सा तन मेरा? कौन सा है? हैं? माँ है। थारी होगी तो माँ, मेरी ना लगती। तेरी क्यों ना लगती? मेरी और तो मेरा बारा में सोचा है या? के सोचा है? नाड़ काट के दे तने। नाड़ तो म्हारी काटण हो रही है, मेरी काट ले रे। बढ़िया खुआण लारी, बढ़िया पराण लारी, शर्म बाज रही है। हाँ। सब किमे मिला। या ही बढ़िया परावे है, या ही बढ़िया खुआवे, और तो कोई पराता ही कोन्या, और तो सब भूखे मरे हैं। कड़त बोल रही इतनी, कड़त बोल रहा है। क्या तो छो में आवे है, जब कह दी सब किमे तेरा ही है, तू मानती क्यों नहीं? क्यों है मेरा? करवा दे ना फिर नाम आज, क्यों ना करवाती? कोन्या हो नाम, रहना, रहना, चल दे। दे जवाब, बोलती कोन्या? हाँ, कोन्या हो माँ। तू भी मान जाया कर रहा है, क्यों जिद्दी पकड़ रहा है? किमे सुणे जरूरत नहीं, जा, कर लिए तू के हो तेरे पे, जा। नू थोड़ी जाया कर। माँ, जाण दे ना, देख लो के कर गया, रह गया। ए भगवान, तन्ने शर्म कोनी आती के? उघाड़े सी उरे बैठी तू। आए माँ, फिर कौन है आड़े? तेरा सुसरा जा रहा है बाहर ने, जा आ गया तो के इज्जत रहोगी तेरी? इज्जत ना माँ, तू तो इसी ढाल कहण लाग रही, बेरा नहीं मन्ने कितना बड़ा कांड कर दिया, बाले तो हूँ आड़े बैठ के। तो कुआड़ा ना बंद भी कर सके तू? ईब कर दूंगी। ईब कर दूंगी। अरे सब्जी चढ़ा राखी है, कद ध्यान देओगी उस पे? वा सारी जल जाएगी जद। मैंने ठेका ठा रखा है के माँ, तू संभाल ले, अब तेरे हाथ टूट रहे हैं। किमे घणी जबान नहीं चलण लागी तेरी, आण दे छोरा ने, या जबान ए कटवाऊंगी तेरी। हाँ माँ, कटवाए देगी। काल आ जाएगा तेरा छोरा, भर दिए उसके कान। वा तो कढ़वा दी तने इस घर तै, मन्ने और कढ़वा दे। तू चाहवे नू है, इस घर का नाश हो जा। मैं क्यों कढ़वाऊंगी? ये तो तेरे लखण सै, ठीक? लखण कोना माँ, तू इस घर में एकली रह के राजी है, तने सुहा ना रहा यो हंसता खेलता परिवार। ए बावली, तेरे दिमाग में कमी हो रही है। मैं तो नू सोचू हूँ, मेरे दोनों बेटा का घर बस्या रहवे, ठीक? और तेरे ते बढ़िया तो प्रिया ही थी, आगे आगे काम करया करती। तू उरे बैठ के खान लाग रही है, तन्ने शर्म कोनी आती? तेरे आगे ही मैं काम करूँ हूँ। फिर इतनी बढ़िया थी तो क्यों उजड़वा दिया अगले का, क्यों कढ़वा दी वा? रखा और उसने छाती पे। या तो बखत की बात सै, बखत बेरा ना के करवा दे। बखत की कोई गलती ना है इसमें, गलती माँ इसमें तेरी है। तन्ने उसका परिवार ना सुहाया, क्यों? तू सदा एकली रही है, ना खाणा ढंग तै, ना पीणा ढंग तै, ना रहणा ढंग तै। क्यों? तम डरो खर्चे तै, अक म्हारा कदे खर्चा घणा ना हो जा। तन्ने के कोनी मिल्या? अर के उसने ना मिल्या? वो तो शुक्र मान, इस घर में रहो हो थम, ना तू तो इस घर के लायक भी कोनी। फिर लायक कोन्या तो फिर नू झोली करके क्यों ल्याई थी? अक म्हारी झोली में घाल दे। ब्याह गए तेरे टाइम तै पहले, जवान लाग रही है। मेरे बेटे में कमी के है? तो फिर थारे में के कमी है माँ? रहण दे, तेरे में खूबी भी कोन्या। तो थारे बेटे में भी कोन्या। अरे इतना माथा मारने की ना मेरी गेल कोई जरूरत ना है। तो तू भी ना मारे, आराम तै बैठ उरे। ठीक? बैठ जाऊंगी मैं। पूजा करूंगी तेरी। रे पाड़ दिया हुण तो आपां। बता, इन छोरा तै न्यू कही थी, खामखा इसने बगा दो, कबाड़ में तुलवा दो। अब भाई कुलदीप है। क्या बात होगी? अरे न्यू न्यू बच्या हूँ, पां पाड़ दिया हुण तो इसने। अरे इसने कबाड़ में तुलवा दो ना मेरे यार, खामखा की चीजां ने भी घरां घेरे रखो, यो घर बासा है के मैं? कूण में धर दे बापू। तो कूण में धर दे, कूण में धरया रहेगा मेरा बेटा यो? तो इन्हें कबाड़ी में रोज आओ गाला में ठा के ना कह दे, ठा ले जा, इस खातर भी को सब। अरे बोझ देखिए, इसमें मेरे यार थोड़ा बोझ है, मेरे पास तो उठे भी कोनी यार, किते लाग गया तो फिर यार बुढ़ापे में ठीक भी ना होगा। तन्ने क्यों उठाणा है, कबाड़ी आओ, अपना आप ठा ले जा, तोल के पैसे दे दे, इतना अड़े करना है। भाई मैं तो आऊँ खेत में तो इतना तो जाया पावे वो, मैं क्या कर लूँ बता। एक आध दिन घर माँ ने कह दे, माँ पकड़ा देगी, उसमें बता के पैसे लागे इसमें। भाई ठीक सै भाई, थारे धोरे तो सारी बातां के जवाब सै भाई, मेरे धोरे कोनी थारी किसे बात का जवाब। तेरे ते एक बात कही थी मन्ने, अक भाई ज्यूकर वा बहू कहे ना, न्यू मान ले, तन्ने नहीं मानी वा बात, देखे नतीजा तेरे स्यामी सै। के नतीजा बाबू, जाण आली जागी, किमे कर ले सी, किमे ना होंदा, इन बातां तै बहम होए हो। भाई घणी बातां ने ठा ठा के नहीं पटक्या करते हैं, ठीक है भाई, समझाइए इसने। बाबू, मैं के समझाऊंगा भाई ने, मेरे तै बड़ा है, समझदारी खुद दिखाणी चाहिए। अरे भाई, घर बसाणा है ना तो बहू की बात माननी पड़ेगी। भाई, बड़ा तेरे तै के, बड़ा तो म्हारे तै भी हो रहा है। इन्ने मेरी ये बात ना मानी, अरे तो बावले तन्ने के जाण गयो? किसी बात करे बाबू, बावली बात सै, लुगाई की बात मान ले, फिर घर बस जाएंगे, गारंटी है इस बात की? सुनो, एक बात बताओ, मन्ने माननी तो उरे सै, के नाम ए तो कराणा था, माँ को होया, उसको होया, के फर्क पड़ा था, रहणी तो अपणे पै सारी चीज। कोई बात नहीं। इब काम पै जा है तो अपनी ड्यूटी पै जा है, टाइम पर रोटी टुक्का नहीं खा के जानता हो, मन्ने बेरा है ना, तेरा टिफिन पैक करके देता हो कोई, तेरी माँ तै काम बनता कोनी, वा बहू तन्ने चा का कप भी ना ल्या के पकड़ा के देवे, और बता। हाँ, थारे भरोसा है, माँ दे रोटी बना के ना। माँ सही तरह दिक्कत ना रोटियां की, और ना हो कदे। कै दिन ती रहांगे हम, किसे दिन इसका किमे हो गया ना, या पां पसार जाएगी, उस दिन तेरा सारा घमंड चूर चूर हो जाएगा। घणा मत माँ बाप आला बने तू, अपनी बहू कानी भी देख। ये भी आज जिंदगी जी लेण दे बाबू, अगले जन्म ते ना जा। भाई मेरी बात सुनो, माँ की जगह माँ और लुगाई की जगह लुगाई, दोनों अलग अलग जगह काम आवे। भाई ठीक रहो ना तो कोई दिक्कत कोना। अर मिनट मिनट बस ताने मारा छाती भरा ना, कोई मतलब कोना इसी लुगाई का, ठीक सै? न्यू तो सै ना मेरा बेटा, पैसे दे दे मन्ने, जमीन नाम करा दे मेरा, फलाना करा दे, तन्ने रोटी मिलना, पहनना, कपड़े मिलना, आराम तै रह, मौज ले। बेटा, फिर अपने घर में तन्ने देखना है, क्यूकर कलह शांत हो है। इब तू भी उससे कैसा हो जाएगा बेटा, तो क्यूकर भी रोला शांत ना हो। और कोई मेला तो सै ना, जाकर लुगाई पैसे देकर बदलवाया है, तो आए रहेगी। पैसे दिया था, नाम करा था, फिर भी ना माने, फिर के करा? बेटा, क्यों ना मानेगी बता? नहीं, के गारंटी मान जाएगी, न्यू बता। तो आज तै पहले उन्ने रोला ना करया, इब एक चीज नई आई है, उस नई चीज के ऊपर या रपट गी, इसने तो पंजे जमा दिए, तो ठा के बहाने चाहिए, बहाने चाहिए कलेश करने के, उन्हें जिसने भी वो करेगा। किम्मे कोनी भाई, जा रही है भाभी ने जाके लिया और कह दियो। किसके आपां कोन जावां भाई, ठीक सै। बेटा, बेइज्जती भी हो है, अड़ोस पड़ोस में लोगां ने, चार माणसां ने बेरा भी पट लिया इन बातां का। हाल आया था मेरे ते बूझे हैं। आन दे बेरा, के बोल्या हो राजीव? जाणते होगे? रामफल आला। न्यू बोल्या, भाई, भाभी जा रही है, के बात? के कहूँ उसने फिर? तो फिर न्यू कत्ते लगोगा? तेरा अभी तो फोन भी आ लिया कल। न्यू बोल्या आधी प्रॉपर्टी लूंगी, और तलाक के पेपर भेजूं, बता के करेगा? तो लुगाई के हाथ में सब काम आजकल भाई साहब, कानून लुगाई के गुलाम हो रहे हैं। हाँ, तो कोई बात कोनी बाबू। अगली ने झूठा ए लिखवा दी ना, और तो सच्चा भीतर जाना पड़ जाएगा। बेटा, जो भी तेरा नाम सै ना, आधा उसका नाम कराना पड़ जाएगा, और जो तेरी तनख्वाह है, आधी आए महीने उसके खाते में घलानी पड़ जाएगी। इससे बढ़िया अपना हाथ जोड़ के भलो चपलो का क्यूकर भी है, अपनी जाकर लिया, और जब तू नहीं जानता हो, और तो मैं तेरी गेला चाल पड़ूंगा, दोनों जाकर उस बहू ने लिया आवां सां। मैं ले आऊंगा बाबू। किम्मे जरूरत कोनी भाई, ठीक सै। लेने तो मैं ले आऊंगा, जब उसने सरा तो मन्ने भी सर जाएगा, ठीक सै। भाई ले। किम्मे जरूरत कोनी। इसकी तो ये बात सै, ले चाल पड़ा इब। भाई इसका कोन्या समझ में आवा मेरी बात, कहूंगा तो फिर ये उल्टा पड़ेगा। इब इसती मन्ने न्यू कही थी कि भाई देखिए, यो पतरा ही ना मेरा पां पाड़ दिया उनता। मैं कहा, "रे, इसने दे दे कबाड़ आले ने।" बोला, "बाबू, कबाड़ आला रोज आवे है।" मैं गेर आऊं, गेर मैं, कल दे। गेरा भाई, इसने ना वाड़ा किसे का लागेगा, पां में धनसबा हो जाएगा, जरिया उड़ लो है, पां कटाना पड़ जाएगा रे। बेरा ना यार, किसी औलाद सै। भांडे अंदर जाके टिकट टाकड़ पास लिए या नहीं? के बात? इब तो बर्तन धो के हटी हूँ, इतनी बार में रोटी पो दी के? मशीन थोड़ी हूँ इसी मैं। मन्ने तेरे ते फैक्ट्री खोलने की कोनी कही, जो बात पूछी ना उसका सीधा सीधा जवाब दे दे। दे तो दिया सीधा जवाब, कोना बनाई है रोटी। और जब तक आधा काम वा करवा दे थी, ज्यां तो सारा तावला तावला हो जा था। इब एकली कितना करूं, डांगरां का भी, घर का भी, माँ बाप का भी। तो फिर पड़ोसी आओगे करने, या तेरी माँ आओगी उरे चाल के? मेरी माँ ते जान की कौन सी बात है? उरे खड़ा हूँ, माँ ती जान की कौन सी बात है? मेरे ना घणे सर पर चढ़न की जरूरत ना है, और जे इतनी तावल है ना तो थारी माँ पर करवा लो, मेरे पर काम होगा आराम आराम ते। और जे न्यू खसिया करोगे तो करूँ भी कोन्या। कदे कर ले। कोनी करूँ। मैं न्यू कर लेगी। ना करूँ। कोनी करे? तै काम कोनी करे? तेरा ऐसा काम कर दूंगा तो भाजी भाजी करेगी। चुपचाप है ना, आगो होकर और काम कर लिया कर। मन्ने जे टाइम पर सब किम नहीं मिला ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं है, समझ जी इतना। हाँ, बुरा और हो भी कौन गा? या एक कसर रह रही थी आठ ठाण की, आज वा भी पूरी होगी। मतलब के रह गया इस घर में मेरा रहने का ही? चाहे रहूं और चाहे मर जाऊं मैं। होगी रामायण खत्म, होगे डायलॉग खत्म तेरे, बन गई हीरोइन। एक चुपचाप एक काम कर, कपड़े धो ले चल, हो रही है रोटी, प्रेस कर दे उनका जो पड़े हैं, और बाकी धो दिए। यह बात सुननी बाकी रह रही थी। चल पड़या ना अपनी माँ की सिखाइया पे, भाई साहब ने तो वा पीट दी और काढ दी इस घर ते। इब तू भी अपनी औकात पा गया। मन्ने औकात बताओगी तू मेरी, हैं? तू मन्ने सिखाओगी कि मेरी औकात के है? मन्ने सिखाने की कोई जरूरत ना है, ठीक है? सबसे बड़ी गलती तो ना मेरे बाप पे जब होगी, जब तेरी झोली में घाल दी मैं और ब्याह करके इस घर में आ गई और थारा बसा दिया। क्यों आओ थी? टाल कर देती, जब तन्ने बेरा था मैं इसा हूँ, तो मत आती। जब बेरा ही होता, तो क्यों आड़ा करम फुड़वाऊं मैं? मेरी बात सुनी, मन्ने ना ज्यादा भाषण सुनने की आदत कोनी। प्यार ते समझाऊं हूँ, समझ जा, नहीं मन्ने दूसरा तरीका ते समझा। ना समझना मन्ने प्यार ते। वा प्रिया थी, यार पिट पिट का काम करे थी, मैं ना करूं। क्यों? देही भी तुड़वाऊंगी और थारे काम में भी लटापी होंगी। इससे बढ़िया मैं नुआ चली जाऊंगी। तो चल, जाऊंगी, जा। डर लागे मन्ने तेरा? आई चाल के चल जाऊंगी। कुलदीप, बेटा, के धरया है इन बातां में? न्यू बता। अर या जमीन मैं इसने के छाती पर धर के लेके जाऊंगी के? क्यों अपना घर उजाड़ा है मेरी वजह तै? तेरी वजह तै क्यां तै उजड़ा था माँ? बेटा, या बहू न्यूए तो रूसी है, जमीन तन्ने मेरे नाम कर दी। तो मेरे तै रूसी के मतलब न्यू था जमीन खातर? जमीन के गेले ब्याही थी, मेरे गेले ब्याही थी? ब्याही तो तेरे ही गेले है। फिर जमीन करता है बीच में, पैसा जमीन का जिक्र, रोज तीसरे दिन वही जिक्र, मात्र रुपये दे, मात्र जमीन को मतलब थोड़ी है। कोई बात कोनी, लुगाई के मन में सौ बात होया करे। अरे हर लुगाई न्यू सोचे है कि मेरा आदमी मेरा हाथ में रुपये धरे। अर माँ मन्ने धक्के दे दे। क्यों धक्के दे देवे? बस रहने दे माँ, मन्ने ना दे। तेरे ही सहारे पे तो आ रही है वा। सब किमे छोड़ के ना मिलता माँ उसने? रोटी ना मिलती, पहनने कपड़े ना मिलते, के ना मिलता बता दे। इतना हो यार लुगाई का, घणा सिर पर चढ़ाना ना होंदा सिस्टम। बेटा, वा भी आगे की सोचे है। कड़े अगले जन्म की सोचे है। क्यों? तो बालक चेलक होंगे, उनका खातर तो किमे करना ही पड़ेगा। तो यो जोड़न लग रहे, बड़ा पड़ोसी ले जाएंगे। और हो जाया करे बहम। तो बहम तू भी पागल। भगवान। ठीक सै। किस तरह समझाऊं? देखे, कै दिन हो गए, जी भी कोना। आ गया फोन। कर ले बात, वा के उजाड़ना चाहवे है। नई बात पाओगी तीसरी, देख लिए। हेलो। हेलो। हाँ जी, बोलो। तलाक के कागज भेज दिए हैं और साथ में प्रॉपर्टी के, साइन कर दिए उन पे। फिर यह बात बताना तो फोन करने की जरूरत थी, आपे कर दूंगा मैं। बताऊं हूँ, कदे फिर तू मुकर जा। अब प्रॉपर्टी वाले कागजां पे भी साइन कर दिए। हाँ, तो के प्रॉपर्टी लेगी तू मेरे पे? 2 किल्ले हैं, उनमें तो एक मिलेगा तने। क्यों राजी हो रही इतनी? क्यों, क्यों है 2 किल्ले? तो? अच्छा, पागल कोनी मैं, मन्ने सारा बेरा है कित के जमीन है, कित के प्लाट है। वह सारी माँ का नाम है, उनमें किम्मे ना मिले तने, फाचड़ भी ना मिलेगी। ठीक सै, कद राजी हो रही हो ना, बैठी रह अपना घर में। तू मन्ने दे फोन। मेरे तो झूठ बोलने की जरूरत ना है। अरे या माँ जड़ में बैठी रहेगी 24 घंटे। तेरे तो वकील ने कोनी बताई के, मैं क्या झूठ बोलूँ था? वकील ने? हाँ। मेरे तो वकील ने इसी किमे बात ना बताई। दो चार बार वकील तै फीस दे, फिर बेरा पाट जाएगा। अच्छा, तू मेरे ख्याल में इसे चक्कर में गई है। घणा माल इकट्ठा हो रहा, सारा ले लिए, बढ़िया जिंदगी कटेगी, हैं? भूखी मरेगी? क्यों, जमींदार इतना आंदा कोनी, 1 किलो में के करेगी? किमे भूखी ना मरूं, अर मन्ने बेरा है, सिर्फ बात बनाण खातर, our new सोचण ने कि या प्रॉपर्टी का केस ना गेरे, तो माँ का नाम ले रहे हो। ले, तू केस गेर ले, फोन ना करिए मेरे तो रात पाछे, ठीक सै? मैं वकील तै ही बात करूँ। हाँ, तो जा वकील तै कर ले बात, कर ले, जज तै बात कर ले, वकील तै के। काट। के वकील वकील हो रही, के हो गया? नू कह प्रॉपर्टी का केस करूंगी, जमीन का आधी चाहिए। नू कह मेरा माँ का नाम सवा मिला कोनी, मेरे नाम से 2 किले, 1 किला मिलेगा, कर लेगी केस। बेटा, क्यों बात ना बढ़ाण लाग रहा है? खत्म कर दे उरे। बढ़ ली माँ, तलाक के पेपर भेजे हैं, के खत्म कर दूं? तलाक क्यों लेगा तू? तो तलाक के पेपर भेजण लाग रही, लव लेटर भेजो तुम्हें। जो वो कहे है, तू कर दे ना। किमे कोनी, तो दस्तखत करूंगा मैं बस। क्यों अपनी जिंदगी खराब करने लाग रहा, नू बता। माँ, जिंदगी खराब हो ली, जै नू ही खराब हो, बेशक हो जाओ। जै नू को राजी खुशी मन्ने या चीज चाहिए, सब किमे लाई दूं, सारी करोड़ रुपए की वहाँ। लेकिन या बात कहने की जरूरत है, जमीन ये पैसे सब मेरे नाम करा, इसका मतलब तेरे भरोसा है कोनी। बेटा, नादान सै वा। हाँ, तो नादान सै ना, तम पागल आ जमा। रिया, के करण लाग रही है यार तू? हाथ छोड़ दे मेरा। तू नू क्यों जाण लाग रही है यार, मैं छोड़ के? हाथ छोड़। कह दी ना, नहीं रहूं मैं आड़े। तो कोई बात कोनी यार, मेरे पे गलती होगी यार, मैं मान लूंगा। गलती कोना, बहुत बड़ा गलता कर दिया तने यो। तने क्या सोची, मार खाओगे अर आड़े काम करेगी ना? तू भूल गया था, सारी प्रॉपर्टी मेरे नाम है। ऐश लूंगी अपनी जिंदगी में, ना कि बिरान होती हांडूंगी। रिया, तै किसी बात करण लाग रही है यार? ऐश लूंगी जिंदगी में, बिरान होती हांडूंगी, के बोलण लाग रही है तू? ब्याह कर रखा है मेरे गैल यार, नू छोड़ के थोड़ी जाया करे यार। फिर ब्याह कर रखा था, तेरे तो घणे बड़ी ऑप्शन है मेरे धोरे, जे तने छोड़ दूं तै, समझ गया? और ना राखी मैंने, साबत दिन थारा काम करूं, फिर तेरी मार खाऊं, थारे ताने सहूं। पागल कोना रिया। तो यार, मैं कहण लाग रहा, मेरे पे गलती होगी, मैं हाथ जोड़ूं यार, मत कर यार इसा यार। चाहे हाथ जोड़, और चाहे पाँव पकड़, और चाहे पगड़ी पायां में धर, ना रहूं तो ना रहूं। रिया। हाथ छोड़ दे, और 2 दिन में तलाक के पेपर आ जाएंगे, साइन कर दिए। सुन तो ले यार, रुक जा। माँ टिप्पण दिए। हाँ बाबू। भाई, आ गई है बोड़िया? फिर के खुशखबरी है बाबू, आगी इन्ने बाहर काढ़ी ना गेट खोल के ना। बेटा, किसी उल्टी बात करण लाग रहा तू? घर की लक्ष्मी है या, घर की लक्ष्मी आंते तू इसने बाहर तारण लाग रहा। टूम आगी, क्यों जान देण करो की नहीं है, जब कोनी मानी तेरी बात बाबू इसने। कोई बात ना बेटा, के बात है? देर आए दुरुस्त आए। के देर आए? झक मार के आई उड़ै। कोई बात ना। वकील का कागज तैयार करा के फीस भर के जब आई है, जब वकील ने कह दी होगी ना, दादा लाई मत मिलेगा एक किल्ला बस, और माली प्रॉपर्टी में कुछ ना मिले, जब आई सै, ना क्या ना मारे। फिर बेटा के बात होगी? एक बात बता मन्ने तो। ठोकर लाग गई, ठोकर लाग के अगली किमे सीख गई, सीख के उल्टी अपने घर ना आ गई। तड़के भूल्या सांझ ने घर आ जाए, उसने भूल्या नहीं, समझा के आ करे। किमे जरूरत कोनी, अभी समझेगी, काल ने फेर ठा खड़ी जाएगी बैग। कोना ठा। तमाशा अड़ै कोई। कोनी करूँ आगे तै इसी गलती। बेटा, शक्ल देख इस बहू की, शक्ल देख के देखिए, पछतावा लगता नहीं इसकी शक्ल पे। कोई बात ना, माटी गेर दे पुरानी बातां पे, माफ कर दे, हैं? के माफ कर दे बाबू? बुद्धि हो कि इनमें? बुद्धि पाछो है, उल्टी बुद्धि हो, सारे उल्टे काम करें। कोई बात ना बेटा, फिर सारी एक सी ना होती है। अगर घर बार ने चाहे ना, अर तै पहाड़ ने भी सुई की गेल्यां खोद खोद के माटी मिला दिया करे, अर जब वाए समझदार हो जाए ना, अर शुक्र में लिकड़ावे, अर तै झोपड़ी ने महल भी बना दिया करे। किम्मे कोनी बना बाबू, इसके लखण लागदे कोनी, हर बात पर इसने बहस चाहिए। बेटा, मान जा ना, तेरे बाबू कहण लाग रहा है जब, या भी तो घर बसाणा चाहवै है, उसने गलती का एहसास रहा, बता। बेटा, इस घर ने छोड़ के बहू कित जागी, कित इसका ठिकाना है, और इसके घर के कै एक दिन इसने राख लेंगे। और बेटा, घर बसाणा है ना, अर तै घर बारण की बात माननी पड़्या करे है। तू भी मान, और मैंने जाए तो कही थी। इसने मानी थी बाबू, इसका बस गया। यो भी कहा था उस दिन, भाई घर बसाणा तो लुगाई की बात माननी पड़ेगी। देगी न तलाक, क्यों देगी बेरा है? सब किमे उसका नाम करवा रखा था, इसकी जरूरत ना थी अगली ने। बेटा, बात तेरी ठीक सै, पर एक बात बताऊं, मैं सिर्फ न्यू सोचा करता, थारा बस्या रहो। अरे, एक गरम दूसरा नरम, दूसरा नरम पहलड़ा गरम। इब हमने देख ले, 35 साल हो लिए भाई, म्हारी न्यू लड़ाई भी होए जाया करे, एक दूसरे मना भी लिया। हाँ, मैं तो न्यू था कि भाई थारी आपस की है, समझा लोगे। ये मन्ने के बेरा बाबू इतना बड़ा तो कदम बाबू, उठाया। एक बात है ना, माँ ने कदे किमे कही है के पैसा दे ली जमीन जाके, मैं जिक्र करे के, न तीसरे दिन जिक्र चाहिए है। बेटा, तेरी माँ तो बहुत समझदार सै, या तो कदे भी इतनी आडी बांकी चाले कोनी। मैं आगे तै कोई शिकायत ना करूं, चाहे आप ये 2 किल्ले है ना, ये भी माँ का नाम कर दो, मन्ने कोई मतलब ना है। जै भी इसका नाम कर दूं हमारा जमीन, तो उल्टी आओ थी मुड़ के। बेटा देख, मैं एक बात बताने लग रहा तने, या बात कति तने साची कही। देख बेटा, मैंने कही थी कि भाई उसकी मान ले, शुक्र सै इसने नहीं करे, उल्टी आ गई। और बेटा तन्ने कर दिया, देख बात चली गई, नहीं करता। उसने जरूरत है कोनी उसने बाबू। ये उसने क्या की जरूरत सै? करोड़ां की प्रॉपर्टी हुआ, क्यों आओगी बता? अरे बेटा, क्या करेगी? गलती मेरी थी, मैं अपनी गलती देखे भागवान मानू हूँ। अर बेटा तने ठीक करया, यो तो श्रवण कैसा है जो आज भी अपनी माँ ने माने है। देख ले बेटा, इसने अपनी माँ का नाम करवाया ना, अर आज के दिन सब किमे इसके हाथ काबू का है, अर तन्ने हाथ तै सब किमे छोड़ दिया, लेके उड़ारी लेगी ना। गलती तो मेरे पे हो रही बाबू, पर इब उसने के कह सकूं मैं, गई तो गई। भाई गई तो गई, के कहना है, कहेगा, अरे तो भाई मैं तो चाल के तेरी गेल्यां एक बच्चा ले आऊंगा भाई, उनके हाथ तो पाँव बाबू इस तरह करे, जण गां बेची थी, जाके उल्टी पकड़ लेवा, जे उड़ा अगली ने तलाक दे दिया इसते ही। फिर बेटा, मैं के करूँ, मैं दिया ना सै, देण की कह रही सै। दे दिया, दे दिया। तुझे। साइन हो लिए, सब किमे हो लिया, और जो मकान था ना, वो भी उससे के नाम है। बेटा, के करूँ, होया तो यो नुकसान है, पर भाई ले कोई बात ना, भगवान की दया ते इस घर में माणस हाणी ना होई। अरे माल हाणी हो जा, कोई बात ना, माल और आ जाएगा, घर परिवार जमींदारी सब किमे और आ जाएगा, लेकिन माणस चला जाता नहीं घर तो वो नहीं आता। और मैं देखूँ था माणस जान के माथा, शुक्र सै भाई अगली गई तो गई, अपना और ब्याह दूंगा मेरे छोरे ने, अपने काम में ध्यान दिए बस। बस बाबू, मैं तो एक करवा के दुखी हो रहा हूँ। ठीक सै भाई, तेरी मर्जी। ले भागवान, धर दे, ले बेटी है, धर दे इस बैग में। चलो, के मैं बना सोच समझ के भीतर बड़िए। बता दूँ, दोबारा अगर एक बार भी जिक्र ठा दिया ना, तो फिर देख लिए, पक्के चेक काट दूंगा तेरे। कोन्या, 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 के मैं कोनी कहूँ कि मैं भी। जा बेटी, जा, छोड़ इब इन बातां ने, पाछली बातां ने याद नहीं करे आते। चल बेटा, भीतर। जा। अब तू आ जा भाई भीतर, तेरी गेल्यां भी एक दो काम सै, तू इतना मत चाले, काम आ। रोटी लिया, गर्मी बहुत घणी हो रही है।